नाज़रीन, लाड़काणे वेझो गवर्नमेंट प्राइमरी स्कूल शाह हसन जती स्कूल की इमारत न हुजण जे करे स्कूली ॿार वणनि हेठां तालीम हासिल करण लॻा आहिनि। इन हवाले सां रिपोर्ट करे रहियो आहे इशफाक अली सानाणो। लाड़काणे जे यूसी रतोकोट जे गवर्नमेंट प्राइमरी स्कूल शाह हसन जेको 1966 में क़ाइमु थियो, 2010 में इमारत ज़बून हाल हुजण करे 174 शागिर्दनि ऐं शागिर्दियाणियूं बहितर मुस्तक़बिल लाइ खुलियल आसमान वण जे हेठां तालीम हासिल करण लॻा। 2014 खां स्कूल जी इमारत जो कमु रोलाड़े जो शिकार आहे। ज़ेरे तामीर इमारत में गॾह ॿधल ऐं जानवरनि जो बू रखियल नज़र अचे थो। 2010 खां वठी इहा कंडीशन आहे असांजी, ऐं हालांकि स्कूल जी सरासरी बि वॾी आहे। इहा असांजे माना सभिनी खे ख़बर आहे। 150-200 ताणी ॿार आहिनि। पोइ असां वधीक दाख़िला हिन जे करे नथा रखूं, बेंचूं कोन्हनि। जेकॾहिं बेंचूं ॿाहिरि रखियूंसीं त ज़ाहिर आहे ओपन माहौल आहे त भॼी पवंदियूं। जेको ॿाहिरि माण्हू हुननि जे यूज़िंग जी शइ आहे, उन्हनि जी उताक आहे, हुननि जी त असां ते महिरबानी आहे। पर 2010 खां वठी इहा कंडीशन आहे। 2014 खां वठी हुननि जी जेका आहे बिल्डिंग माना उन्हनि सियासी बेस ते ठही आहे, अलाए कहिड़े बि हिसाब सां असांखे हैंडओवर न थी आहे। ॿारनि जी तालीम मुतासिर थी रही आहे, ऐं छो जो असां हिते वेठा आहियूं अहिड़ी कंडीशन में अंडर ट्री, ऐं इन करे असांखे जेकॾहिं बिल्डिंग जेका नामुकमल सूरत हाल आहे जेका आहे उहा असांखे हैंडओवर कई वञे ऐं मुकमल करे ॾिनी वञे त ॿारनि जी तालीम जेको आहे सो हिन स्कूल जी हालत इहा आहे त हिननि वटि अञा उहो जेको पैसो हुयो उहो करप्शन में करे पाण में खाई पी विया। ऐं हिन स्कूल में हिन वक़्तु हालत इहा आहे, ॾिसो त पाण पाणीअ जा दुॿा भरिया पिया आहिनि, गॾह ॿधा पिया आहिनि, ऐं हुन सां गॾो गॾु इहो ई आहे त अंदरि पियो आहे ऐं हर कंहिंजो उतां पियो शाम जे टाइम में। ऐं जेकी बि हितां जा ओड़े पाड़े जा हीरोनी नशे ऐं जुआरी सभु अचे की को नशो वापराईंदो आहे, को ताश वेही खेॾंदो आहे। 2010 खां वठी असांजो हिकिड़ो स्कूल ज़ेरे तामीर हो, जंहिंजे करे नोटिस ॾिनो त बाबा हिन में न वेहनि ॿार जो छितियूं हुननि जूं किरंदियूं। उहो असां MNA खुर्शीद अहमद जूने जो MPA सुहेल अनवर सियाल असां हिननि खे अर्ज़ु कयो त बाबा हुननि बिल्डिंग ॾिनी 2010 खां वठी हलल आहे, अञा ताईं भाऊ तयारु न आहे बिल्डिंग। छो जो ॿारनि जी तव्हां हालत ॾिसो था, ॿार 200 खां ऐं 150 जे विच ते ॿार आहिनि। हिननि जे करे वधीक ॿार बि नथा रखनि, छो जो उस्तादनि जो ॾोह न आहे। हिते असांजी पंहिंजी सिंध गवर्नमेंट जो ॾोह आहे। तक में 2013 खां 2018 ताईं MPA रहंदड़ ऐं 2018 खां हेल ताईं MNA रहंदड़ ऐं तालीम खाते जे अमलदारनि स्कूल जी तामीर लाइ कख बि बीणो न कयो। स्कूल जी ज़ेरे तामीर इमारत आख़िर कॾहिं ठही रास थींदी? कैमरामैन शहरियार अली ओडे सां गॾु अशफाक अली संडराणो, आवाज़ TV न्यूज़, लाड़काणो।